छत्तीसगढ़ सरकार सुराजी गांव योजना के तहत छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरुवा, घुरवा अउ बारी ला सुरक्षित अउ संरक्षित करे बर प्रमुखता ले योजना बनाए हे। फेर सूरजपुर जिला के प्रतापपुर विकासखंड के ग्राम पंचायत खजुरी रामपुर गौठान के वर्तमान स्थिति ह संबंधित विभाग अउ निर्माण एजेंसी के ग्राम पंचायत के लापरवाही के पोल खोलत हे। एक तरफ सूरजपुर जिला प्रशासन ह कहत हे कि कम लागत म गौठान बनाए गए हे, जिहां गाय गरुवा मन बर बेहतर सुविधा हे। जिला के प्रतापपुर विकासखंड के ग्राम पंचायत खजुरी रामपुर गौठान के जमीनी हकीकत कुछ अउ ही हवय, जिहां गौठान म गाय गरुवा मन बर न तो चारा हे अउ न ही पैरा, अउ जेन गौठान ल कम लागत के बताए जात हे, तेखर लागत राशि ह 19,34,000 हे। वही चारागाह के नाम म 10 एकड़ म चारा लगाए के बात भी झूठा हे। हमर प्रतापपुर रिपोर्टर जिशान खान ह प्रतापपुर विकासखंड के ग्राम पंचायत खजुरी रामपुर पहुंचिस। जब गौठान के वर्तमान स्थिति के बारे म विभाग के अधिकारी अउ इंजीनियर ले बात करिस, त गोलमोल जवाब देके गौठान के मरम्मत करे के बात करिस अउ बाइट दे बर मना कर दिस। आओ देखबो कि गौठान के स्थिति अभी का हे। के महत्वपूर्ण योजना हवे नरवा, घुरवा और बाड़ी। आज ओकरे हाल जाने बर मैं अपन कैमरामैन आरिफ खान के संगे प्रतापपुर ब्लॉक के ग्राम पंचायत खजरी रामपुर के गोठान में आए हूँ। आप मन ला दिखाना चाहूँ कि ये गोठान के स्थिति क्या है। आप कैमरामैन ला कहूँ कि थोड़ा सा बाएं तरफ दिखाही, जहाँ तक अब अभी भी कोई बाउंड्री वाल वगैरह कुछ नहीं हुए हैं। और आप मन के मैं दिखाना चाहूँ, यहाँ पर ये सूचना पटल लगे हैं। सूचना पटल में ये पूरा एकर नरवा घुरवा के जो डिटेल है, वो पूरा दर्ज है एमे। ग्राम पंचायत खजरी 19 लाख रुपए के लागत से बने हैं और अभी भी आप मन इधर देख सकत हो ना, एमे बाउंड्री वाल हुए है ना कुछ हुए है। अब ये आप मन के गौठान के स्थिति दिखाए बर आप मन के अंदर ले जाना चाहूँ। आप मन देखोगे ये गौठान के क्या स्थिति। कैमरामैन ला कहूँ स्थिति के अब जाने के बाद अपन आप मन के दिखाना चाहूँ, ये नरवा घुरवा के गोठान के अंदर के स्थिति है। ये पानी के टंकी बने है, पानी के टंकी पूरी तरीके से सूखा है। कैमरामैन के कहूँ थोड़ा सा आगे आके दिखाही, यहाँ ये पूरा टंकी खाली है और पानी के कोई व्यवस्था नहीं है, ना मवेशी है ना कुछ है। पर एक गोठान में एक भी मवेशी अभी तक न हमन के नजर नहीं आए हवे और ना यहाँ पर कोई कर्मचारी दिखत है। केवल शासन के पैसा के दुरुपयोग और दुरुपयोग नजर आत है। गोठान की स्थिति है, देख सकत हो आप मन, ये मवेशी मन के छाया बर ये बनाए गए हैं, लेकिन ये छाया की स्थिति, ये जो छन्ना के बनाए गए हैं चबूतरा, ओकर स्थिति आप मन देख सकत हो क्या स्थिति है। और आप मन ला आगे मैं ले आना चाहूँ, यहाँ पर देखो, यहाँ पर मवेशी मन के पानी वगैरह पिए बर ये बनाए गए हैं, लेकिन एक भी मवेशी अभी आप मन के यहाँ पर दिखाई नहीं देही, एक भी मवेशी यहाँ पर नहीं है। आप यहाँ देख सकते हो, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा घुरवा बारी लिखे हैं, लेकिन एक भी मवेशी यहाँ पर एक गोठान में अभी तक नहीं दिखाई दे है। ये मोर सामने देख सकत हो, यहाँ पर ट्यूबवेल खोदाए है, ट्यूबवेल में अभी भी कोई पंप वगैरह नहीं लगे हैं। और इधर भी मैं कैमरामैन के कहूँ कि दिखा सकत है, चारा के नाम पर यहाँ ये गोठान में चारा के नाम पर केवल ये थोड़ा सा पैरा है, ये ऊपर में आप देख सकत हो, वो भी पूरा सड़ल हुआ पैरा रखे हैं। एक भी मवेशी यहाँ नहीं है, केवल शासन के पैसा के दुरुपयोग नजर आथे। नरवा घुरवा पूरी तरीके से ये फेल नजर आथे। आप मन खुद देख सकत हो कि एक भी मवेशी नहीं है यहाँ पर, चारा के व्यवस्था नहीं है और चारा के रूप में सड़ा हुआ पुआल रखल है। और आप मन के उधर भी कैमरामैन के दिखाहूँ कि उधर भी थोड़ा सा दिखाही, उधर पूरा जो झाला बने है पूरा टूट गए है। और अब मैं आगे थोड़ा सा और आए बर बोलूँ, आगे थोड़ा सा मेरे का कहते हैं? हाँ। और झली झाला जितना बना रहे तो सब टूट फूट गया। एको गो तुहर के बैल दिखत है यहाँ? नहीं। और बैल लान के यहाँ रहते कि नहीं? नहीं रहे। अच्छा, और सचिव सरपंच आथे कि नहीं? तो हमन आथी के तो नहीं रहे, आवत थी। और कर्मचारी यहाँ रहते कि नहीं कोई? कोई कर्मचारी यहाँ जगह नहीं है। जो गाय बैल है, गाय बैल के चारा के व्यवस्था है कुछ? और चारा के व्यवस्था कोई है ही नहीं है। कुछ नहीं है। कुछ नहीं है, नहीं यहाँ गाय गोरू ने, ना कोई भी कहीं करें, इनमें का करे? पानी पिए बर साधन, कहीं सन करे बर एक खना के फालतू ना होला है। हाँ। कोई बने कर, ना कहीं सन करे कर, ना बाउंड्री होला है, तो कहाँ एकरी सन में होही? नहीं आवत है। कोई मतलब एकर? कोई मतलबे नहीं आवत हे यहाँ। नरवा घुरवा कि कोई चराए बर कि कोई अइसन करे बर। 20 लाख के लागत से बने गोठान के स्थिति आप मन के सामने पूरा मैं रखे हूँ, आप मन देखे हो पूरा एकर स्थिति क्या है। शासन के महत्वाकांक्षी योजना हवे, भूपेश सरकार के महत्वाकांक्षी योजना हवे नरवा, घुरवा और बारी। लेकिन जो स्थिति वर्तमान में ग्राम पंचायत खजरी के रामपुर गोठान के स्थिति दिखत हे, वो स्थिति में नहीं लगत हे कि ये जो भूपेश सरकार सपना देखे हवे, ओहर सही तरीके से साकार हो पाही। कैमरामैन आरिफ के साथ मैं डिजिटल रिपोर्टर जिशान खान, न्यूज़।